बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? उम्मीद आहे बिल्कुलु तव्हां ख़ुशि हूंदव। दोस्तों, असां अॻे वीडियोज़ में इंसर्ट मेन्यू में टेक्स्ट बॉक्स कईसीं। अॼु असां क्विक पार्ट कंदासीं। हाणे क्विक पार्ट जो मतिलबु आहे त का बि जल्दी में एब्रिविएशन जे थ्रू जेकॾहिं असांखे फुल फॉर्म खपे त उन जे कारण सां क्विक पार्ट खे यूज़ कयो वेंदो आहे। ज़रूरी न आहे त को फुल फॉर्म खपे, यानी कि का बि डेटा मखसूस कुझु अखरनि जे थ्रू, मखसूस कुझु जेको आहे सो शॉर्टकट की जे थ्रू, जस्ट लाइक ईअं करे चई सघूं था त असां काफ़ी सारी एप्लीकेशन, का अहिड़ी एप्लीकेशन आहे जेका रोज़मर्रा जे इस्तेमाल में अचे थी। ठीकु आहे, पोइ असांजी एप्लीकेशन भली कहिड़ी बि लैंग्वेज में छो न लिखियल हुजे, हाणे उनखे असां था चऊं त जेका रेगुलरली असांजी एप्लीकेशन इस्तेमालु थिए थी, या रेगुलरली जेका डेटा इस्तेमालु थिए थी, या रेगुलरली जेको स्टैम्प थींदो आहे, सिग्नेचर स्टैम्प थींदो आहे, उहो इस्तेमालु थींदो आहे। अमूमन घणो इस्तेमालु उहो थींदो आहे। हाणे उहो हर जो टाइप जो हुन खां बहितर आहे त असां क्विक पार्ट में उहा डेटा रखी छॾियूं जेका जल्दी असांखे मिलंदी रहे। अचो त असां क्विक पार्ट में सभ खां पहिरियां डेटा रखणु सिखूं। डेटा रखण खां बाद में पोइ हुनखे यूज़ करणु सिखंदासीं। ठीकु आहे, हाणे असां सभ खां पहिरियां मथे हिकिड़ी लैंग्वेज में लिखियो आहे, अचो त कंप्यूटर सिखूं सिंधी में। ठीकु आहे, हाणे हिनखे क्विक पार्ट में एड था करणु चाहियूं। छा कंदासीं? सभ खां पहिरियां हिनखे सिलेक्ट कंदो, क्विक पार्ट में ईंदासीं। क्विक पार्ट में अचे हिन सेव खे क्लिक कंदासीं। कहिड़े नाले सां था सेव करणु चाहियूं? फर्स्ट कयो SINDH, सिंध नाले सां। ठीकु आहे, त उन खां बाद में ओके खे क्लिक कंदासीं। इहो असांजे कंप्यूटर में यानी कि माइक्रोसॉफ्ट वर्ड में एड थी वियो। ठीकु आहे, वरी फर्स्ट खे हिनखे था रखणु चाहियूं। हिनखे असां हिनखे सिलेक्ट कंदासीं। फर्स्ट कयो, हिनखे क्विक पार्ट में ईंदासीं। हिनखे छा कंदासीं? सेव खे क्लिक कंदासीं। कहिड़े नाले सां? फर्स्ट के शॉर्ट फॉर्म आहे, असां फुल फॉर्म आहे USB जो, असां हिन में USB था रखूं। ओके खे क्लिक कंदासीं। ठीकु आहे, वरी फर्स्ट के हिनखे असां आस्की कोड जो फुल फॉर्म आहे, इनखे त असां रखणु चाहियूं। छा कंदासीं? क्विक पार्ट में ईंदासीं। छा खे क्लिक कंदासीं? सेव खे क्लिक कंदासीं। फर्स्ट के लिखंदासीं ASCII। ठीकु आहे, त हाणे इहे असां टई जेको आहे हिन में एड करे छॾियासीं। ठीकु आहे, हाणे असां हिननि खे भली डिलीट करे छॾियो, छो जो हीअ त असांजे कंप्यूटर में एड थी आहे। ठीकु आहे, हाणे हिननि खे फर्स्ट कयो, असांखे त USB जो फुल फॉर्म खपे। या त असां लिखूं, या असां छा कंदासीं? कीबोर्ड मां लिखंदासीं USB लिखी। कीबोर्ड में फंक्शनल कीज़ में आहे F3। कहिड़ी की आहे? F3 खे जीअं तव्हां प्रेस कंदो त उहा जेका डेटा तव्हांजी सेव थियल हूंदी, पोइ इन जे बदिले में तव्हां कुझु बि रखियो हुजे उहा डेटा अची वेंदी। ठीकु आहे, फर्स्ट खे ॿी हज़ार रिपीट कयूं, लिखंदासीं ASCII। ठीकु आहे, उन खां बाद में F3 की खे प्रेस कंदासीं। फंक्शनल कीज़ जेके थींदियूं आहिनि F1 खां वठी 12 ताईं, F3 खे प्रेस कंदो अची वेंदो फुल फॉर्म। हाणे वरी फर्स्ट कयो, असां ॿियो छा रखियोसीं? SINDH, सिंध। ठीकु आहे, हाणे इन में असां छा कयोसीं? सिंधी में कुझु टेक्स्ट लिखीसीं। है न, हाणे असां हिनखे सिंध खे लिखी साॻियो ई F3 की खे प्रेस कंदासीं त असांजो लेटर, जेका बि डेटा हुन में सेव कई हूंदी उहा डेटा अची वेंदी। ठीकु आहे, अहिड़े तरीक़े सां असां कुझु बि हिन में डेटा सेव करे सघूं था। इहा असांजी आहे क्विक पार्ट कमांड। उमेद आहे तव्हांखे असांजी क्विक पार्ट कमांड सम्झ में अची वई हूंदी। दुआउनि में यादि कजो। फी अमान अल्लाह, जज़ाक अल्लाह ख़ैर।